ओ लग्गी होरमा कुँड़ुख़ारिन, कुँड़ुख़ एजुकेशन चैनल नू निम्है होरमर गही स्वागत रई। नाम इन्ना मुन्द बिड़दो बक एरोत, यानी उल्टा शब्द। तो इदी ती ख़ोख़ा भी नाम ईरका रहचकत 30 गो, अब मुन्द 30 गो एरोत। तो लगे ओरे नन्दन। इदी गही दहिना साइड नू इदा चिच्चका रई इसन हिन्दी नू भी, कुँड़ुख़ नू मा समझ नू बरो होले या बगल नू हिन्दी नू एरा सकदर। तो लगे ओरे नन्दन। मेच्छा, गेच्छा, गेच्छा के मनी हेद्दे, गछरना, मल गछरना, गूल, छछेब, चलखना, डबना, चाखना, खोयना, चाँड़े, गहड़ी, चाजना, मेसना, चाली, चोला, जोंक, पेल्लो, जोड़ना, खच्चना, जोड़रना, छिंडरना, जुक्की, बग्गे, जुमुरना, छिरियाना, छिरियारना। मुन्द एरदत। झूंड़, पंगे, टेढ़ो, उजगो, तली, मल्ली, तली मने है और मल्ली मने नहीं है। ताची, मामू, तुसुगना, मुसुगना, तेंगना, मल तेंगना, तिसिगना, मुच्चना, तीनना, तिसना, तीना, डेब्बा, दव, मलदव, दह, ठोक्का, दह मने बहुत गहरा और ठोक्का मने छिछला। और आगे एरदत मुन्द, दिगहा, पुड्डा, धरना, अम्बना, धारे, बोत्था, नन्ना, नाना, ननी, नाल, टोंका, नासगो, दादा। मुन्द एरदत, नतगना, तुकना, नेना, चीना, निंदका, निदी, नेला, चेरो, नेलबेंजा, होरबरे, नेदेगना, खोरना, पच्चा, पुना, पचगी, बोलो, पैरी, पुतबीरी, पच्चो, पचगी। मुन्द एरदत, पसंदाना, दुसना, पैताना, मल पैताना, पैया, औखना, पंडरू, मुखारो, पिटना, पोसना, पिसना, इतंगाली, पोख्ता, ओल्पो, पोख्ता मने मजबूत, ओल्पो मने कमजोर, पोस, बनिया। उसके बाद मुन्द एरदत बदना, मल बदना, इदिक मनी पालन करना, पालन नहीं करना। मुन्द एरदत बिज्जना, पुतना, बीना, मल बीना, बिलिचना, मल बिलिचना, बेद्दना, एबसना, बेंदना, मुंजना, मानी, फसियर, मुनु, सिठा, मेच्छा, पुड्डा, मेरखा, खेखेल, मेन्ना, मल मेन्ना, मेन एरना, खेखेल एरना, मेसना, हिगड़ाना, मेखना, तैना। तो नाम अक्कु 30 गो बिड़दो बक ईरकत, उल्टा शब्द ईरकत। तो एकासे लग्गी कमेंट तेंगके, और वीडियो एरा गे होरमारिन धइन बाखदन।